प्रदेशे शुचिमणि विलसैकते मौक्तिकानां मालाकृतासनस्फटिकमण्डिते मौक्तिके मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीनः पुनीयादरिणरिणगदाशङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभिर्वियदसुरनिलच्चन्द्रसौर्यौ च नेत्रे कर्णावासा शिरोचोकमपि दहनो यस्य वास्तेयमब्धिः अन्तस्तं यस्य विश्वं सुरनरकतो भूतिगन्धर्वदैत्यैः चिद्दण्डं रम्यते तं त्रिभुवनवक्षं विष्णुमीशं नमामि शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिज्ञानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां भारजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्यामम् आयताक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये हरिः ओम् विश्वं विष्णुर्वशक्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभुद्भावो भूतात्मा भूतभावनः विश्वं विष्णुर्वशक्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभुद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्यय पुरुष साक्षी चैतन्योऽक्षर एव च योगो योगविधानेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूतादिन्यतिरव्ययः सम्भवो पावनो भक्ता प्रभुः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिविघ्नो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो वरप्रभुः विश्वकर्मा मनुस्रष्टा षष्ठस्तविरोध्रुवः अग्राह्यः कृष्णो लोहिताक्ष प्रजन्तनः प्रभूतसितबुद्धामा पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ఈశ్వరో విక్రమే ధన్మే మేధావి విక్రమక్రమః మీరు కూర్చోమంటున్నారు సాటిరాత్మవాన్ సురేశ శరణం శర్మా విశ్వరేఖా ప్రజాభవః అహం సంవత్సరో వ్యాళం ప్రత్యయ సర్వదక్షిణః అజः సర్వేశ్వర సిద్ధై సిద్ధి సర్వాదిరక్షితః వృషా కపిరమేయాత్మా సర్వయోగ వినిశ్రుతః వసుర్వసుమనా సత్య సమాత్మా సమితః సమః అమోఘ పుండరీకాక్షో వృషకర్మా వృషాకృతిః రుద్రో బహుశిరా భభ్రు విశ్వయోని శుచిస్రవాః అమృత శాశ్వత స్థాను వరారోహో మహాతపాః సర్వగ సర్వవిద్వాను విశ్వక్సేనో జనార్దన వేదో వేదవిదవ్యంగో వేదాంగో వేదవిత్కవిః లోకాధ్యక్ష సురాధ్యక్షో ధర్మాధ్యక్ష కృతాకృతః చతురాత్మా